हजुरी वाळेर। जत चालिय तारो गजर। वत काई चालेनी काळेर। गुणदोष हमेम छ घणो। प्रभु तू दयारो सागर छी। सतबुद्धि द भोळे बालकेन। बस तू हमारो ईश्वर छी। पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज की, चापालाल महाराज की, जगदंबे मातोश्री की, गुरु रेखनी रामजी महाराज की। हाक मारू सगुणा मोय। ए घडी घडी याडी तोन करू अरदास, हाक मार याडी तोन भोळो तारो दास, भूली चुकी याडी मन माफ कर देसनी ए। हो राहे। ए वागेवाळी मावे। ए नवमीन नव दन पेटेम वगाई, नाडी नाडीरो मन दूध पराई, नानेती मोटो मन बणाई नी ए। ए माहुरेर मावे। हो। चराचरेम वास करेवाळ आदि माय चैतन्य शक्ति। अरे वा। बेटे हुए माता पिता, तरुण मित्र भाई, शाबास। अतेर नायक कारभारी, पोलीस पटल्या, सरपंच, हो। अन अतिथि बारगामेती आये हुए महाराज लोक, अरे वा। उपस्थित सेर चरणेम नतमस्तक घेता आणि आंगेर विषय सुरुवात करेवाळ छा दीपक। वा, वा। सेवाभाया एक एक कडीम बलावा। बलावा। आणि हुडे आंगेर विषय सुरुवात करेचा दीपक। हाव। कारण भजन काई केरोच? काई को? सेवा रे भाया रकाड तार छाया, सेवा रे भाया रकाड तारी छाया, थाळी नंगारा वजाऊ करू भजन। रागा धोऊ रे तनेन, भाया वळण लगा मार मनेन। रागा धोऊ रे तनेन, भाया वळण लगा मार मनेन। ए सेवा रे भाया रकाड तारी छाया। रागा धोऊ रे तनेन, भाया वळण लगा मार मनेन। रागा धोऊ रे तनेन, भाया वळण लगा मार मनेन। हम वजावा थाळी। आओ। याडी आय वागेवाळी। ए करताणी आजो याडी वागेरी सवारी। ए करताणी आजो याडी वागेरी सवारी। करताणी आजो याडी वागेरी सवारी। आ होटो लादे मार बापेन। रागा धोऊ रे तनेन, भाया वळण लगा मार मनेन। कत रागा धोऊ रे तनेन, भाया वळण लगा मार मनेन। हो, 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 हो। बाबू, हे सेवा भाया, हो। जगदंबा याडीन अरदास किदे। किदे। काई किदे दीपक? काई किदे? हम वजावा थाळी। आये वागेवाळी। हा, करताणी आजो याडी वागेरी सवारी। करताणी आजो याडी वागेरी सवारी। होटो लादे मार बापेन। कत रागा धोऊ रे तनेन, भाया वळण लगा मार मनेन। हे सेवा भाया, हो। मार मनेन वळण लगा रे। अरे वा वा। ई डील धो धोन थकगे बापू हम। थकगे, थकगे। येर मेल काढ काढन अरे वा। थकगे हम। मलमल धोए शरीर, धोए ना मन का मैल। हो। नहाए गंगा गोमती, रहे बैल के बैल। अरे वा वा। हम सारी हेताणी बळदेर बळदच पडे जाबे जाणे दीपक। शाबाश। पण सदरेन नकामे छेनी। छेनी भडा। अरे वा। कोण के दीपक? हो। सदरेन नकामे छेनी। छेता कारण वो जगदंबा याडीन अरदास किदे या। किदे। मार सेवा भायान होटो लादे। ला, ला। जे भाटार नंगारा वजान गो, पानेर थाळी वजान गो, वा। काकरी झान वजान गो। गो, गो। ओन होटो लादे याडी। ला। हमादी नंगारा कोनी वाजरो दीपक। वा। सेवा भाया भाटार नंगारा वजान चलगो दीपक। वजायो, वजायो। कोनी काई? हो। आपणेती घर कोनी पोसारो दीपक। शाबाश। हो समाज पोसन चलगे भडा। अरे वा। म्हणून वांगण रेवण लागे, आगे चलते गोली। पीछे होते आवाज। कना हेवाळच? कना? सेवाम लगावण लागे। अरे वा। म्हणून वांगण रेवण लागे। कारण भजन काई केरोच दीपक? काई को? दन चाले र, रात चाली र। बोजा माई विश्वे दुधी माई मना रो रे। हे निकळो दन ढळ तो ढळी ए, आसो जलम तोन कर। दन चाली र, रात चाली र। निकळो दन ढळतू ढळिये, असो जनम तोन कना मळे। ए सोने सरीकी काया र तारी र, काया र तारी। बोला। हा, व्यसनेरे पायी वाया र जारी र, वाया र जारी। बोल। ए दन चाले र, रात चाली र। ए निकळो दन ढळतू ढळिये, असो जनम तोन कना मळे। हो, भजन काई को दीपक? काई को? दन चाली र, रात चाली र। वा। संसारेर बोजा माई, विश्वेर धुंदी माई। मन नाचरो र। निकळो दन ढळतू ढळिये। असो जलम कना मळिय। अन कना मळेवाळ छ असो जन्म दीपक? अरे वा वा। मळेवाळ छेई, आपण ढेर केरेचा दीपक। शाबाश। मनक्या आता आगो जन्मेन। आयो, आयो। कमातोच जारोच, कमातोच जारोच। हो। बाल बच्यार विचार कररो। अरे वा। नात्या पोत्यार विचार कररो दीपक। वा। कोनी काई? हो। पण ओर आशा मररी कोनी दीपक। शाबाश। आशा मरू करेनी मनक्यार भिया। अरे वा। सोने सरीकी काया र तारी, हो। व्यसनेर पायी वाया जारी। शाबाश। शे मरेवाळ छा दीपक एक दन। अरे वा। धन दौलत सोबत ले जायवाळ छा काई? हा। कोनी? तुका म्हणे तुला सोडवेना कोणी, एका चक्रबाणी वाचुनिया. बचायवाळो कोई छेनी दीपक। काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडवेना तेव्हा माय बाप. कोई सोडन आयवाळो छेनी दीपक। अरे बाबा। आचे आचे लोक मरन चलगे भडा। चले गे। राम गए, लक्ष्मण गए, भरत गए, शत्रुघ्न। हो। दशरथ जैसे राजा गए। अरे बाबा। छोड गए तिन्ही लुगाई। तीन तीन टांडरीवाळे लोक मरन चलगे दीपक। चले गे। आपलो थाक कत लागेवाळ छ भडा। कारण आचो वागा, आचो रेताणी जावा, कारण भजन केरोच। अरे वा। दन चाली र, रात चाली र। ए निकळो दन ढळतू ढळिये, असो जलम तोन कना मळे। ए आये जलमेन सेती बोलो मीठो र, सेती बोलो मीठो। बाबा। हा, पुन्हा पुन्हा जनमेन आया कोनी होटो र, आया कोनी होटो। ए दन चाली र, रात चाली र। हा, निकळो दन ढळतू ढळिये, असो जलम तोन कना मळे। हो, आये जलमेन सेती बोलो मीठो र, सेती बोलो मीठो। हो। पुन्हा पुन्हा जनमेन आया कोनी होटो र, आया कोनी होटो। शाबाश। डबल डबल जलमेन आयवाळ छेनी दीपक। छेनी, छेनी। एकेमेकेर मुंडो डबल दकायवाळो छेनी। छेचा, कारण ये जलमेमा आचो मीठो ताक बोलन चल जावा दीपक। अरे वा। अन काई कच, रामाच्या नावाने कोण वाया गेले, पाषांतरले समुद्र तीरी। अरे वा। ऊ काई कच दीपक? काई को? 13 कोटी पाप कट जाए, भजन कर एक घडी। आणि ये भजनेमेतीच मनक्या बळन जायवाळ छा दीपक आपण। अरे वा। कारण भजन केरोच। काई को? चंदणेरो झाड रे, चंदणेरो झाड रे। नामेरो येना भरल रे वाड रे, भरल रे वाड। आजे आजे रे कोल्या बोल रे। हो, चंदणेरो झाड रे। चंदणेरो झाड। राम नामेरी येन। भरल रे वाड। आचे आचे रे कोलिया पड। पड। दीपक। वा, वा। चंदणेरो झाड छ। हो। पण राम नामेर वाड भरणो लागच, नाही तो आचे आचे रे कोलिया पडगे छ। वा रे वा। कोनी के दीपक? हो। कारण केर छ। काई को? चंदणेरो झाड रे, चंदणेरो झाड रे। राम नामेरो येन भरल रे वाड रे, भरल रे वाड। आचे आचे रे कोलिया बोल रे। ए राजा रावण देख भिया सीता लेन ढाटो। आओ। कैक लोक मनाये कोनी फरो होटो। ए कोण छोरा? ए खोलो कोनी अहंकारेरी कवाड रे, कारेरी कवाड। राम नामेरो येना भरल रे वाड रे, भरल रे वाड। आचे आचे रे कोलिया बोल रे। हो, दीपक, राजा रावण सीतान लेन ढाटगो दीपक। वा, वा। कैक लोक मनाय होटो कर दे रे भडा क लागो। कर दे। दुसरे टांडरी लेन ढाटन आगो छी। अरे वा। होटो कर दे भडा क लागो। कर दे, कर दे। राम मनाय, कैक लोक मनाय दीपक। अरे वा। पण रावणा मानो कोनी। कोनी। अहंकारेर कवाड खोलो कोनी दीपक। शाबाश। शेवटी अहंकारेती मरणो पडो। अरे बाबा। कोनी के दीपक? हो। अहंकारेर पडदा खोलो कोनी। खोलो कोनी। शेवटी रावणा रावणेन मरणो पडो दीपक। रामाच्या नावाने कोण वाया गेले, पाषांतरले समुद्र तीरी। अरे बाबा। कोनी रामेर नाम लेले र, पण रावण अहंकारी वेतो दीपक। अरे, अरे। अहंकारी वेतो लिदो कोनी दीपक। ओर नामेती कैक लोक तरन चलगे भडा। हाव। सबरी तरताणी चलगी बापू, करन भजन केरो छ दीपक। चंदणेरो झाड रे, चंदणेरो झाड हे। रामेरो येना भरल रे वाड रे, भरल रे वाड। राजे आजे रे गोलिया बोल रे। रमेश भाऊ जाधव ठेकेदार, ओनूर सामुतीन 50 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद छ। हरिचंद राठोड, ओनूर सामू 20 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद। विजय राठोड, ओनूर सामुतीन 20 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद। चरणदास जाधव, काई छ रे? इलेक्ट्रिक मॅन, ओनूर सामून 50 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद। ई विलास राठोड, महाराष्ट्र पोलीस, हा, महाराष्ट्र प्रदेश सचिव बोडना, ओनूर सामून 50 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद छ। तो दीपक करन केर छ। अरे वा। चंदणेरो झाड रे, चंदणेरो झाड रे। रामेरो येना भरल रे वाड रे, भरल रे वाड। राजे आजे रे गोलिया बोल रे। ए आजे आजे लोक भिया चलेगे वेताणी। हा, 2-2 किलोमीटर रेव पोताणी। शाबास। हा, राम फेको भाटा पाणी माई बुड रे, पाणी माई बुड। राम रामेरो येना भरल रे वाड रे, भरल रे वाड। राजे आजे रे गोलिया बोल रे। वेळे गो भिया। हा, तो भिया काई कच? आचे आचे लोक भिया चलगे वेताणी। हाव। 2-2 किलोमीटर रेव पोताणी। शाबास। राम नाको भाटा पाणी माई बुड रे, रामेन गर्व आगो दीपक। हाव। मार नामेती पाणी भाटा तररे छ क लागो। शाबास। म ई भाटा फेकू छू क लागो। अरे वा। अन राम भाटा फेको दीपक। फेको। पाणी माई बुडगो, भाटा का तरो? कहा? भाटा का तरो को नामेशी भाटा तरो। अरे वा। कारण नामेशी तरन जायेर छ दीपक। शाबास। पण आपण हनू कररे कोनी। कोनी। आपण नामेशी तरन जारे कोनी दीपक। अरे वा। आपण देखाछा। हाव। कधी कधी दीपक। हाव। नामेशी लढाई चालू छ। अरे वा। कोनी काय दीपक? सेवा भाया भाटार नंगारा वजाताणी गो। वजायो। केरसारू वजाय? क मार गोरमाटी कधीतरी रस्ताशी लाग जाय क लागो। लाग जाय। मार गोरमाटी आचे वळणेन लाग जाय, ई नंगारा वजाय। हाव। अन मार गोरमाटी वळणेन लाग जाय। अरे वा। पण गोरमाटी वळणेन लागरो कोनी दीपक। कधीतरी अडरो छ दीपक। वा वा। करन केर छ। हो। काई को दीपक भजन? काई को? ये टांडेर नायकेर कारभारी सारू भजन बोलेर छ। भजन येत कोनी। मानो मानो तरुण भाई मानो र, काका मानो र, मानो र, गाम टांडेरो मिटाओ लाडो र, गाम टांडेरो मिटाओ लाडो र। मानो मानो तरुण भाई मानो र, काका मानो र, भूपा मानो र, गाम टांडेरो मिटाओ लाडो र, गाम टांडेरो मिटाओ लाडो र। हा, गामेरे माई फेलरी उपाधी र, फेलरी उपाधी। बोल, बोल। ओरे कनेती देशेर बरबादी र, देशेरी बरबादी। शाबास। हा, मारी वातेन सणो र। ए मानो र, काका मानो र। Hello, hello. रामू महाराज मारडी। रामू महाराज मारडी। गाम टांडेरो मिटाओ लाडो र। हो, आपलो वेळ हेगो दीपक। अरे वा। वेळेर अभावी कार्यक्रम करणू लागच। शाबास। पोवरारो सेवा भाया।